बस जिंदगी। आज भाई धनाना गांव की बहुत ही दुखद घटना सामी आई है। सुभाष नाम का एक व्यक्ति जिसने कि एक 16 साल की बच्ची और एक 17 साल का लड़का, जिसको नशीला पदार्थ देकर और फांसी टांग दिया उनको, और फिर खुद जो है सल्फास की गोली निगल ली। बहुत ही दुखद मामला है यू। हालांकि इसमें सुभाष, फिलहाल जो हमने आखिरी खबर मिली है उस तक सुभाष अभी जिंदा है और उसने अपनी आप बीती बताई है क्यों यू कदम उठाया है। पारिवारिक कलह के चलते जो है इतना दुखद कदम उठाया है। बहुत ही दुखद ये तस्वीरें हैं। और भाई मैं तन्नै कहूँ, छोटी छोटी बातां पर लड़ना भिड़ना, कलेश करना और इस तरह की जो चीज़ें हैं वो किस तरह से हंसते खेलते परिवार ने बर्बाद करते हैं। धनाना गांव की ये दुखद तस्वीरें हैं। सुभाष ने बहुत ही दुखद कदम उठाया है। 5 तारीख नै, 8 तारीख नै 5वें महीने की 2025 में मेरे घरआली मरी थी, मेरी माँ का अर मेरा बाबू के कारण। मैं जो खेत में जा रहा था, उन्नै पाछे तै जो स्प्रे पियाई थी, पी थी, जो वो तो जो उनकी बात थी। बस जिंदगी जी रहा था। इब सारा सौदा जिंदगी तक तार लिया था। मन्नै मेरे बालक मारे हैं दोनों, पहला मारा छोरा, फिर उसके बाद में मारी छोरी मन्नै। कैसे मारे? फांसी तोड़ के नै। पहला नशे की गोली दी, फिर उसके बाद में मन्नै जो में फांसी तोड़ी है। उसके बाद में मन्नै खुद के फांसी खाण खातर मन्नै अपना जोड़ा घाल्या, रस्सा घाल्या है। फिर मन्नै वीडियो बनाण लाग रहा था मैं, बाकरी में किसका कौन मेरा कर्जा मांगे है, कि इतना के रह रहा है, कि लके देना है, जो आखिरी टेम आ रहा था। मन्नै जो भाई गोली भी खा ली थी मन्नै, उननै मार दी मन्नै तुरंत गोली खा ली थी। तो नू करके ना फिर मैं फांसी खाऊं, इतनी बार में मेरा भाई का छोरा आ गया। उन्नै के बेरा कुक मेरी भाभी नै फोन करया, के करया है, किन्नै के करया, भाई कुआड़ बंद है इनके, इतनी बार कुआड़ बंद कर रहा करदे, बालक सैं, रोटी कोनी पोई इतने। तो वो आ गया, बोला के करया, मैं कर दिया काम जो किमे करना। वो अगर वीडियो ला रहा था बनाने आखिरी में, जो किसे लग के मैं लेना देना है, जो यो दे दियो, यो दे दियो बस। वो आ गया, उसके बाद में फिर पुलिस वाले आ गए भाई, थोड़ी बार बाद से फिर मारना हाथ ठा ले। आखिरी बात यह है, मन्नै दो सल्फास की गोली खा रखी है, खाई है दो ही सल्फास की। बाकी मन्नै नाली में बुहा दी, मखा भाई कदे को और कोई खाण की बात है, किमे और किमे करे, वा बात सै। ये दो सल्फास की गोलियां तै मैं मरूं हूँ, तो वा जो मेरी बहुत अच्छी किस्मत सै, नहीं मरता हूँ तो जुगर मेरे तै जुगर गंदा आदमी तो एक भी नहीं है। क्या गलती थी उसकी वजह से? माँ बाप की, माँ नै का गैल रोला था छोटी बात बाबत। माँ जो मेरी उस गैल खट्टा बढ़ रही है जा करती, घरआली गैल। घरआली थी एक नंबर की, माँ का कारण जो किमे होया, मेरा बाबू सब भोला आदमी, मेरा बाबू भुका दिया मेरी माँ नै। मेरे भी मारे उस तै 15 दिन, 7 तारीख नै 2025 का 5वें महीने की 25, 7 तारीख नै पहला मेरी माँ, मेरा मारे थे 2 बजे, फिर मेरा उसका मारे थे। सारा रोला जो मेरी माँ का कारण होया। अब मेरी माँ थी जो मेरा मामा के भुका में, मेरे मामे छोरियां के भुका में उनके। सारा काम मेरी माँ के कारण है, यो घर उजड़या मेरा। चार बालक, दो बालक मरे, मैं मरया, मेरी घरआली मरी। बालकां का क्या नाम था? कितनी उम्र थी? बालकां का नाम था जो बसंत, छोरा नाम था, और उसी छोरी का नाम था। मेरी घरआली का नाम सरोज था, मेरा सुभाष है। बालकां की उम्र? एक की 17.5 साल होगी छोरा की, छोरी की 16.5 साल, एक साल भर का बिच्चा था हमारा बालकां का।